छाती में गम का मुक्का मार के अपना घर चलाणा सै, कोनी कहूँ मैं किम्मे। देखो, बेटा कह तो था बहू ल्याण की। एक वो बुढ़िया है, गोबर के हाथ लगा दिए सारे मेरे शरीर में और बदबू कर दी। ये बेटा नुहा दिया, धुआ दिया, हैं? सोणा बना दिया मेरे बेटा। ले बाल बाह दूँ तेरे। बाह दे माँ। देख के सुथरा लाग्गै सै मेरा लाडला। हैं? और देखे, बाळकां गेली बादल उद ना करया कर। ठीक है माँ। हाँ, उलाहने ना लिया कर। काल भी उलाहना लेके आया था वो, देख गोलूड़ा। न्यू बोल्या, तेरा छोरा मेरे मार के आया सै, किसे का ना मारया कर। माँ, कितना प्यार करे है। बेटा, मन्ने प्यारा बहुत लाग्गै सै मेरा गोलू मोलू। मेरा लाडूड़ा सा, देख कितना सोहना सै। माँ। हाँ बेटा। के कर रहे हो? बेटा, नुहा आया सै और कपड़े बदल के न देख के सुथरा बना दिया मन्ने तो। और सन्नी ठीक है? ठीक है। सन्नी तो ठीक सै मेरा बेटा, आगे बेटा। एक बात करनी थी माँ आपते। हाँ बेटा, बोल। आप कहो तो मैं दूसरी शादी कर लूँ। माँ, तू इतना काम करे जा है, फिर सन्नी का नुहाणा धुआणा हो जा, रोटियां का हो जा, और घर का काम हो जा, इतना काम हो जा है, उइयां तू बूढ़ी हो रही है, कितने एक दिन न्यू काम करे जागी? बेटा, इब काम के मेरे पर सारी उम्र बणी ए जागा, अर जिनका जवान बहू मर ज्या सै, जिन सासुआं का आगे, उनका के जीणा सै? अर ऊं भी मैं के जीवंदी फिरूं सूं बेटा, मेरी तो छाती पे चढ़ी रह सै वा बहू, कितनी आच्छी बहू थी। भगवान ने के उससे की तावळ थी, मन्ने ठा लेंदा इसतै आच्छा। अर रही बात बेटा, ये कोई रास्ता भी तो कोन्या। आके कि मैं आपै ए काम करणा पड़ेगा और कौन करेगा मेरा काम? वो है माँ, उसने याद करके कितने एक दिन न्यू करे जागी तू? तो बेटा, तू के कहणा चाहवै सै, मन्ने दाऊ साफ साफ बता दे ना। मैं तो माँ या कहणी चाहूँ हूँ, तू कहवै तो मैं दूसरा ब्याह कर ल्यूँ। सन्नी की बढ़िया देखभाल हो जाएगी, आप भी आराम तै बैठ के रोटी खा ल्योगा। दूसरा ब्याह? हाँ माँ। बेटा, एक बात सोचूं तो दूसरा ब्याह तेरा ठीक भी सै, मैं तड़कै मर जांगी, इस बाळक नै कौन अडवाळेगा? तू काम करेगा, किसनै संभाळेगा? वाही बात है माँ। अर एक न्यू सोचूं सूं बेटा, के बेरा किसी आवगी, कदे तमने दोनुआं नै ठोकर का टूक दे, फेर वो आत्मा रोवेगी। भरोसा भी तो कोनी आज किसी आ जा। और तो माँ कोई इलाज भी ना है, और आपां किमे कर भी ना सकते, अपण कन कोई दूसरा रास्ता भी ना है फिर। बेटा, तू कह तो सही सै, फेर इसा बाळक सपत्ता मिलेगा कड़ै? माँ, मेरी निगाह में है एक छोरी, मेरे साथ कंपनी में काम करे है, बढ़िया घर परिवार है और वैसे भी सभ्य छोरी है। बेटा, मेरे पोते का ध्यान राख लेगी के वा? राख लेगी माँ, कोई दिक्कत ना है। सन्नी तो उसके बेटे बराबर है। पहले बेटा, सारी खोल कर लिए, मेरी बुढ़िया सी तो माँ सै घर में, उस पै किमे काम धंधा बणै कोनी। अर एक मेरा बेटा भी सै, कदे वा तड़कै उरै आके छोरे तै नाक चढ़ावै, जै इसनै वा दुदकारेगी ना, तो मैं तो बेटा जीवंदी मर जांगी। ना माँ, सारी मैं बात कर ल्यूँगा इसी, कोई दिक्कत नहीं है। ठीक सै बेटा, देख लिए, भगवान की दात है, यो घर फेर खुल जा तो। वो है माँ, इसे चक्कर में मैं करूँ, सन्नी की भी जिंदगी संवर जाएगी। बेटा, मेरे आराम करण के दिन थे, अर भगवान ने इतना बड़ा पहाड़ तोड़ के गेर दिया मेरी छाती के ऊपर। के मिल्या इस परमात्मा ने? ठीक सै बेटा, तू बात कर लिए उससे, हैं? अर नहा धो ले जा। ठीक है माँ, मैं नहा धो ल्यूँ हूँ, फिर मैं जाऊँगा, फिर मैं कंपनी। अर इसने भी ले जा, रोटी खुआ दिए तू, हैं? ठीक है। मैं पो के धर आई थी। ठीक है। जा बेटा। आ जा सन्नी। ये भी धर दिए उड़ै भीतर। ले तू ले जा बेटा। ले माँ, मन्ने दे दे। वो बूढ़ड़ा बेरा ना कड़ै हांडी जा सै, जिब तै बहू मरी सै, घर में डटदा ए कोनी। जी ए ना लागे बेचारे का, वो भी के करे, उसका भी सारी हाण ये दिमाग में चाली जा सै। अके छोरा छोटा सा था, बाळक सी उम्र में कोड बड़ी चिंता दे दी। के बेरा तू करे सै वो अच्छे के लिए करदा हो। इसी का ज्या, मेरा तो चाहे ना करो, मेरे बेटे ने, मेरे पोते ने संभाल ले। इनके लत्ते धुएड़े टेम पे पा ज्या, टूक सी के पा ज्या, फेर चाहे मन्ने भला ए ठा लिए तू। Good morning sir. Good morning. Sir, ये फाइल मेल कर दो। फाइल मेल करनी है? हाँ जी। ओके, ये मैं मेल कर दूंगा। आओ, बैठो, आपसे एक बात करनी है मेरे को। वो मैंने घर पे शादी की बात की थी मम्मी पापा से, तो मम्मी पापा ने हाँ बोल दिया है। आप अपना डिसीजन बता दो, अब क्या है? मेरी तरफ से तो हाँ है सर, आपकी फैमिली मान गई है तो मैं भी अपने घर पे बात कर लेती हूँ। हाँ, मतलब ये है कि कल को मतलब ये नहीं हो कि मतलब मेरे मम्मी पापा को ये फील हो कि बेटा अपनी मर्जी से बहू लेके आया है। नहीं, ऐसा कुछ नहीं है, मैं उनको बिल्कुल अपने माता पिता की तरह रखूँगी। हाँ, वही है, और कोई भी दिक्कत नहीं आएगी। आप मेरा घर देखना चाहते हो, पहले एक बार चल के आप मेरा घर भी देख सकते हो, सब कुछ देख सकते हो, मम्मी पापा से मिलो, कोई दिक्कत नहीं है। बस मेरे को ये है कि मेरे मम्मी पापा खुश रहने चाहिए। ठीक है सर। चलो ठीक है, फिर आप काम कर लो, तब तक मैं फाइल अपलोड कर देता हूँ, बाद में बात करते हैं। ले भी भर ल्यावां यो भी। ओहो, ए लुगाई को यो सुख भी कोनी भाई कि आग तो बना करके रख दे। यो भी मन्ने देणा पड़ेगा के। के करण लाग रह्या सै? करूं के हूँ, ओकटी भरूं, तेरे तो यो भी सुख कोन्या कि ने आग उग करके रखेंगे मैं। ले आग तो मैं बाल दूंगी। धर दे इस ओकटी ने, थोड़ी बात करनी मन्ने तेरे तै, आ जा। मेरे तै? हाँ। चल ले। के बात करनी थी? मैं न्यू कहूँ सूं, देख यार, बहू जा पाछै जवान, घर में अंधेरा सा हो रह्या सै। बहुआं बिना किसे आंगण सै, भिणभिणे हो ज्या सै। अर छोरा न्यू कह सै, माँ जै तम कह द्यो, मेरे बाबू तै पूछ ले, तो मैं एक छोरी तै बात कर ल्यूँ, वा मेरा ऑफिस में काम करे सै, अर वा भी ब्याह करवाण की कह सै, अर आच्छे संस्कार सै, थारी खूब सेवा करेगी। भाई, मैं कहा तेरे बाबू तै बात करूँगी, तो इब तू बता, आपां तो तड़कै मर जावांगे, अर फिर छोरे की खराब माटी हो जाएगी, पोते की खराब माटी हो जाएगी, जो कोई भला घर की आ जाएगी तो सेवा कर देगी। भला घर की अगर नहीं आई तो छोरा की भी खराब माटी, तेरी भी, वो नान्हा सा टाबर की भी खराब माटी। देख, मैं तो नू सोचूं सूं, अपना बेटा को देख सै, इसकी कुकर उम्र कटेगी। किमे आच्छी न्याऊ आओगी, जो भाग में लिख्या होगा, वा आ जाएगी। छोरे नै तो माँ मिल जाएगी, पोते नै तो, आपां नै बहू हांडदी दिखी जाएगी। बहू तो हांडती दिखी जाएगी, पर आजकल आलियां को भरोसो कोनी। बात तो तेरे आली ठीक सै। यो टिंगर इब अपणे तै पूछे सै, अर आपां आज नाट जांगे, यो तड़कै बाहर हांडेगा किते, वा घणी खराब माटी होवेगी। इस तै आच्छा तो आपां ले आवां उस बहू नै, यो कह सै। बहू तो ले आवां, इब उसको न्यू भी तो कोनी बेरा ना किसी है, के है। वो तो इब तो न्यू कहा करे, घड़े फूट की तो ठेकरे मिल्या करें सै। इसी कामल बहू थी, भगवान नै वा प्यारी होगी। होगी। हैं, इब तो बस नू सोच के ल्याणी पड़ेगी, अक यो ठेकरा सै। या बात तो तू ठीक कह है, जै कोई भला घरां की आगी, तो छोरा को भी घर बस जागो, तेरा भी सारो लाग जागो, छोटा सा जिलफ नै भी माँ मिल जाएगी। स्याणा, एक किस्म का जुआ खेलणा सै इब तो जिंदगी का। क्यों? भला घर की थी, वा तो राम नै छोड़ी कोनी। कोनी छोड़ी। अर आगे तो आपां नै या सोच के करणा पड़ेगा, आच्छी आओ चाहे बुरी आओ, छोरे नै बहू मिल जाएगी। ठीक है, जो भाग में लिखी वा बन जाएगी। कह दियो छोरा नै, लियाओ वो। ठीक सै, न्यू सै, गाम में न्यू तो कोनी होगी अक छोरा आज उड़ै सी खड़्या था, बदनामी लेंदा हांडेगा, क्यों जवान बेटा सै, इस तै तो अच्छा अपणा बणेगी, वा देखी जाएगी। कोई ना, लियाओ वो। तू राजी सै ना? मैं राजी हूँ। ठीक सै, तो छोरा गेली तू भी बात कर लिए अर मैं भी समझा दूँ उसनै। कोई ना, कर लूंगा, मैं भी बात कर लूंगा। तो इब चाह पाणी ल्या दूँ के मैं? चाह पाणी तो क्या, ओकटी मैं कर ल्यूँ हूँ। तू ओकटी भर ले, चाह भी पीवांगे एक एक कप। कोई ना, बना ले तो। हे परमात्मा, देखे सुथरी सुणिए, रेत में तो रुळ रहे सां, अर दलदल में ना फंसाइए तू। मेरा सच्चे बादशाह, सबका भला करणिया सै, तन्नै ली सै, तो हमनै सुथरी ढाळ की जिंदगी दे भी दे। आज घर आला चाह कोनी ल्यावां के? चाह भी कोनी आई, हुक्को भी दूसरो पी लिया। अरे सन्नी बेटा, के लिया चाह आज? पापा के ले आया हूँ। बेटा मोनू। हाँ बाबू। अरे चाय पी ले बेटा, आजा। आया बाबू। चाल ले बेटा। सन्नी। क्या पापा? ठीक सै? ठीक है। जा, काम कर ले अपणा और। ठीक है। और बताओ बाबू। बाबू तो ठीक बेटा, तेरी माँ कह थी कि कोई दूसरो ब्याह करण की सोच रहे हो तुम? हाँ बाबू। बा छोरी तेरे सागे ही काम करे है के? हाँ बाबू, मेरे सागे कंपनी में काम करे है। घर बार किसोक है? घर बार भी बढ़िया है बाबू, और छोरी भी बढ़िया है। बेटा, घर तो बसाणो तो पड़ेगो तन्ने भी, मगर मन्ने तो पोता की चिंता है। वाए बात है बाबू, कल नै माँ की, आपकी, सारां की जिंदगी ठीक हो जाएगी। सन्नी का भी माँ मिल जाएगी दूसरी, तो सन्नी को भी बढ़िया गुजारो हो जाएगो। देख ले बेटा, मैं तो के कहूँ, जिंदगी तेरने ही गुजर बसर करनी है उनके साथ। वाए बाबू, मखा एक बार माँ बाबू तै पूछ लूँ पहले। पूछणो तो न्यू है बेटा, तेरी खुशी में ही म्हारी खुशी है, देख। सही है बाबू। ठीक है तो बेटा, मैं चाल्यो खेत में और तू घर को काम कर ले। ठीक है बाबू। ठीक। जा आओ आप इतने, मैं करवा दूँ माँ के साथ के काम। करवा दे, करवा दे। देखो, बेटा कह तो था बहू ल्याण की, फिर काम संगवा लूँ सड़ सड़, काम करी पाऊंगी ना, तो अपणी के लाड चा करूंगी। देखिए बेबे, मारिए ना, परै नै हो ले थोड़ी सी, फोड़ेगी के मुंह ना, या भी नागी होगी रोटड़ी भी। गोबर पाथ दूं सूं, गोबर पाथ्या पाछै घेर का काम निमट जाएगा सारा। चार गोस्टे बनेंगे, थापे दूं सूं। छोरा भाई, पापा नई मम्मी ले आयो, दादी ने बता के आऊंगा। दादी। हाँ बेटा। पापा नई मम्मी ले आयो। लिया के? हाँ। चाल बेटा, छड़ दी। ले आ जा। गोबर भी पथ गया। ले बहू आ गई, जाके देखूं सूं, संभालूं। माँ। माँ ए। हाँ बेटा। माँ। हे बेटा, आ गया? तू के करण गई थी बाहर? हे बेटा, गोबर पाथ के आई सूं। मैं बखत तो सारा काम निमटा ली सूं। तेरे खातर बहू ले आया। ये क्या है? बेटा, गोबर पाथ के आई सूं, ले सिर पुचकारूं। बदबू आ रही है आपके हाथों से। ले। तो माँ काम करेगी तो ये काम तो होएगा। अब क्या साफ हो गई ये? बेटा, मन्ने पूछ लिए मेरे कपड़े का देख। ले, सिर पूछ। नहीं, रहने दो। नू ना करया करते, काम तो करना ही पड़ेगा घर का। कोई बात ना, आ जाओ तो, भीतर आ जाओ। चल, आ। कोई ना बेटा, हाथ धो लूंगी। आ जा माँ। चलो, चलो बेटा, सुथरा काम हो गया। हाँ, बाबू भी उरे ही। सुण सै के? हाँ। के सोण लाग रहा सै, खड़्या हो। दे बहू आएगी। राजी रह बेटा, राजी रह, राजी रह। बेटा, जाओ, तम तो कर लियो आराम, हाँ। हैं? अर मैं देखे गाम में बुलावा दे आऊं सूं, सोण के रतजगा के गीत गात गुआ दूं सूं, हैं? अर की मिठाई बांट देंगे इस बहाने। बांट देंगे। चलो ठीक सै माँ, हम इतना कर लिया आराम। हाँ, कर ले बेटा। और कह आइयो ताई तूई और ने सारियां ने। हाँ, कह आऊंगी। अरे वो सै, दूध धरया सै गैस पे। अर बेटा, गैस भी बंद कर दी, थोड़ा थोड़ा दोनों जने दूध ले लियो। चलो ठीक सै माँ। सुथरा काम हो गया। देख, परमात्मा ने सुथरी सुणी, बहू भी सोहणी सै। जमा सुथरा काम कर दिया मालिक ने। कह्या करे ना, बोल्या सोना में सुहागा। अपनी भी जिंदगी ए सुधर गई एक किस्म की। हाँ, सही है। इस छोरे ने भी संभाल लेगी, हैं? डांगर ढोर का मैं कर लूंगी, घर का तो करेगी। करेगी, इन्हें भी माँ मिल गई। हाँ। माँ को कौन कहेगो कोई? मम्मी। माँ। हाँ। माँ, नई मम्मी है, उससे मिल आऊँ के? हाँ, जा मिल आ। ठीक है माँ। बेचारा भोळा सै, मन्नै मम्मी मानण लाग गया माँ मर्या पाछै। के करे? ले ठीक सै तो, कह आऊँ सूं। कह आ, सबने कह दिए गाम में। हाँ, कह दूंगी। और वो लाड्डू इतने धरे, के करांगे उनका? काम तो ठीक हो गयो ले। पोता नै माँ मिल गई, छोरा नै बहू। ठीक हो गया, कभी सारो लाग जाओ। चलो भी लेट ल्यां थोड़ा सा। आ जाओ, बैठ जाओ। देख रीना, आज से इस परिवार की डोर है वो तेरे हाथ में। अब जो कुछ करना है, संभालना है, मम्मी पापा की सेवा करनी है, सब तेरे ही हाथ में। इसलिए मतलब मैं ये नहीं चाहता कि कल को मम्मी पापा की तरफ से मेरे को ये सुनने को मिले कि रीना ने ये कर दिया, वो कर दिया। कुछ भी कर, अच्छा खा, अच्छा पहन, घर परिवार सब तेरा ही है। मतलब किसी को ये नहीं लगना चाहिए कि भाई हमारी रीना की वजह से ये हो रहा हमारे घर में। मेरे को कुछ भी बोल लियो, बट मेरे मम्मी पापा को कभी भी कुछ भी चूं मत बोल दियो। ऊंची आवाज़ में कभी भी बात मत करियो, मेरे से कुछ भी बोल दियो। ठीक है जी, आप चिंता मत करो, मेरी तरफ से आपको कोई शिकायत नहीं होगी। पर मेरे से खेत का और भैंस का काम नहीं होगा, मैं तो अपने घर का काम कर सकती हूँ। नहीं नहीं, ऐसी कोई दिक्कत वाली बात नहीं है। काम धीरे धीरे करोगे तो आ जाएगा, माँ के साथ तुम करोगे तो हो जाएगा काम। और ऊपर से कोई भी सीख के नहीं आता। सन्नी बेटा। हाँ, पापा, मम्मी टाबरिया ल्याया। हाँ बेटा। हाँ। ये कौन है? ये मेरा बेटा है। बेटा है? हाँ। आपने पहले तो नहीं बताया। अरे यार, रियली सो सॉरी, मेरे को उस टाइम ये बात बतानी याद ही नहीं रही आपको। पहले बताना याद नहीं रहा, ये कोई याद रखने के लिए छोटी बात है क्या? अरे नहीं नहीं, ऐसे यार, आज फर्स्ट टाइम है अपना, फर्स्ट डे है अपने घर के अंदर, ऐसे लड़ाई मत करो। आप जाओ, मम्मी पापा अपन सबके लिए बढ़िया सी चाय बना के लेके आओ। ये डिस्कस अपन बाद में बैठ के कर लेंगे, कोई दिक्कत नहीं है ऐसे। ठीक है। और सन्नी बेटा, किसीक लागी तन्नै नई मम्मी? मम्मी बढ़िया है। बढ़िया है। ये देख लो इनका घर, कैसा सोचा था और कैसा है। एक बेटा भी है इनका। किस्मत फूट गई मेरी तो। पहले तो कहते थे मेरा घर ये है, वो है, क्या है, कुछ भी नहीं है। इतनी बड़ी बात इनको बतानी याद नहीं रही। करना क्या है, बना दूँ फटाफट इनके लिए चाय। किया तो इन्होंने गलत ही, बताना तो चाहिए था। एक वो बुढ़िया है, गोबर के हाथ लगा दिए सारे मेरे शरीर में और बदबू कर दी। ये भी नहीं देख सकते हाथ कैसे हैं। ले जाके पिला दूँ चाय, तो फिर बोलेंगे। माँ, चाय ले लो। ले बेटी। मन्नै तो या बहू सै ना, काम आली ना लागदी, अलकसण सै। कइयां? कइयां के, तड़के उठै सै तो वारी उठै सै, काम के टेम ना उठै। अर न्यू ए काम पड़्या रह सै, सुगलवाड़ा मचा दिया। इन्हें कह के एक आधा काम करवाऊं सूं, उल्टी जाके बेड पर पड़ जा सै, फोन में लागी रह सै। देख, या है शहर की, और इब गांव में आई है, लखण पड़ तो सो पड़ेगो। वा बात तो ठीक सै, फिर लुगाई नै तो घर संभालना होया करै सै। या तो या सोचदी ए कोनी के तो या शीशा जाणै, शीशा के खड़ी रह सै, मुंह नै पोतण नै, के वो फोन। कोई ना, धीरे धीरे समझ जाएगी, थोड़ा थोड़ा उरे काम करवा लिया कर। मैं तो करवाऊँ ए थी, मन्नै ए कह ले, न्यू ना कहिए अक बहू नै कहूँगा, ले किमे करया कर बेबे, तेरी सासू के सहारा लाया कर। तो बहू नै के कहूँ कि बहू तो बेचारी नई नई आई है शहर की, सीखती सी सीखेगी, तैं भी तो जक कोन ले। मेरी बात सुन, तेरी माँ मन्नै सवेरे 4 बजे ठाया करदी, हैं, अर पिसवाया भी करदी, अर पाणी भी ढुआया करदी कुआं पर तै, अर घास भी मंगवाया करदी, अर सानी भी कटवाया करदी, मैं तो ना मरी। टेम बदल गयो इब, टाइम के हिसाब से ही चालना पड़ेगो। टेम तो वो ए सै, बालकां नै नकटपणा ले राख्या सै, और किम्मे बात ना सै। चल ठीक सै, तू कह सै तो करवा लूंगी गेली लाग की नै। देखूं थी वो सुख सै कोनी। तू तेरा स्वभाव बदल ले, मसां तो यो छोरो ब्याह गयो है। मेरी बात सुन, हमने तो काम करे होड़ा सै, अर सासू नणदां तै डरया करदे, अर आज भी तेरा डर सै, अर थोड़ी सी धमकाऊं कुड़काऊं नहीं गी ना, आड़ै बैठ जाएगी। मेरी बात सुन, मन्नै घर में रोला नहीं चाहिए हैं, चाहे काम कर ले तू, चाहे करेगी बा। मसां सिर तो यो छोरो लपेट्यो गयो है, कोड बड़ो तेरे पोतो है, या आगी यही घणी है, नहीं कुण आवै है इब? यो हांड तो नहीं हुई, तेरी भी खराब माटी होती है, पोता की भी होती। स्याणा, तू ठीक कह सै, क्यों मेरा स्वभाव इसा ए सै, अर किमे मेरै वा बहू याद आ ज्या सै। बस, इब तो जो किमे हो सै ना, छाती में गम का मुक्का मार के अपणा घर चलाणा सै, कोनी कहूँ मैं किमे। ले मन्नै कप दे दे। भगवान बुरी ना करदा, क्यां नै मन्नै दूसरा बवासा की जरूरत थी। कोई ना, पिछली बातां नै याद करके क्यों दुखी हुआ है?